जाने गा भैया, मोर शादी ल 4-5 साल हो गे, लेकिन अभी मोर लोग लइका नहीं होते। त का आप मन भी माँ बाप नहीं बन पात हा? त मैं आए हवं चिराग हर्बल आयुर्वेदिक दवाईखाना म, जहाँ 100% गारंटी के साथ इलाज करथे। चलावा, आप मन अंदर ले चलत हंव। अउ भैया, जय जोहार गा। जय जोहार गा नरेंद्र भाई, बैठ। त भैया, मोर ऐसे कई झन दोस्त मन हवय कदे, जिन के शादी हो गए हे, लेकिन माँ बाप नहीं बन पात हे। बहुत परेशानी भैया ओमन के जीवन म, त कुछु ये हमर करा भाई बीजराम आयल थे, जो पुरुष बांझपन के विश्व में सबसे उत्तम दवा मानल जाए। एकर 3 महीना यूज करे से शुक्राणु के सारा कमी दूर हो जाही, स्पर्म काउंट बढ़ जाही और एक्टिव मोटिलिटी हो जाही। जैसे ये बीजरा पावर, पुरुष मन में आजकल बहुत ज्यादा कमी है शिथिलता और शीघ्र पतन के, तो ओकर लिए है ये। त भैया, कई झन दारू पी पी के अपन लीवर ला खराब कर डारथे, त ओकरो कुछ दवाई ववाई हवय? हाँ, हवे ना भाई। ये है liver slim, fatty liver, alcoholic liver disease के लिए, जिसका दारू पी पी के लीवर खराब हो जाता है, गैस बनता है, खाना नहीं पचता है, उसके लिए एकदम रामबाण इलाज। उसके साथ साथ हमारे पास एक फेमी फिट है महिलाओं के लिए, जिनका पीरियड टाइम से नहीं आना है ना, अंडवाणु नहीं बनना और बच्चेदानी में गांठ होना, उसके लिए हमारे पास पीसीओडी के लिए कंप्लीट फेमी फिट है और उसके साथ दो दवा और देते हैं। त संगवारी हो, जो नंबर दिखत हे, एमा ऑर्डर कर सकत हा आप मन। त भैया, एक बार तैं लोकेशन ला बता दे गा। बिलासपुर मंगला चौक, सीएलसी प्लाजा के सामने।